छपरा जिला भोजपुरी पर वो लोग के स्वागत बा। वीडियो में वो लोग के हम बताएं कि आखिर आज के डेट में खेसारी लाल यादव के मतलब संघर्ष और मेहनत काहे बाटे। आखिर काहे खेसारी लाल यादव मेहनत और संघर्ष के प्रतीक बारन ई वीडियो में वो लोग के पता लग जाए। बात कही जाओ खेसारी लाल यादव के मेहनत के बारे में तो ई केहू से छिपल नहीं खे। रउआ लोग जानता नहीं कि खेसारी लाल यादव हर सीजन में लगभग 40 गोले गाना गावेलन, लगातार साल भर फिल्म करेलन और दर्शक के हर समय कुछ नया देवे के कोशिश करेलन। वैसे रउआ लोग के बता दी कि खेसारी लाल यादव ही एकमात्र ऐसा सुपर स्टार बारन जौन अपना शरीर पर मेहनत करेलन। रउआ लोग देखिला कि रोज कोनो ना कोनो जिम वाला वीडियो खेसारी लाल यादव के वायरल होला। इससे पता लागेला कि खेसारी लाल यादव अपना शरीर पर कितना मेहनत करेलन। वही जब बात कही जाओ खेसारी लाल यादव के संघर्ष के बारे में तो रउआ लोग के पता हुई कि खेसारी लाल यादव शुरू से आज ले संघर्ष ही कैले बारन भोजपुरी इंडस्ट्री में। चाहे वो बात कही जाओ शुरुआती दिन के, चाहे बात कही जाओ आज के, हर समय खेसारी लाल यादव के कोई ना कोई दबावे के कोशिश कैले बा। सारा कुछ से पार पाके खेसारी लाल यादव आज भोजपुरी के नंबर 1 सुपर स्टार बनल बारे। इहे कारण बा कि खेसारी लाल यादव के सफलता और संघर्ष के प्रतीक कहल जाला। वैसे ही वीडियो रउआ लोग के कैसन लागल कमेंट बॉक्स में जरूर बताएं। अगर ये वीडियो के अभी ले लाइक नहीं कैले तो जरूर लाइक करी। अगर चैनल के सब्सक्राइब नहीं कैले तो चैनल के सब्सक्राइब करी। धन्यवाद।